रजनी मध्ये जदू बले कंदल युद्धे नाश गले तक्षणे आत्ममाया गति विचारी प्रभु जदुपति कृष्ण आज्ञा पाई पद कमले मन थोई न करी तीर्थकु गमन चाहिली श्री कृष्ण बदन तार गमन पछे मोहि गली खोजन्ते ताकू अनुसारी देखिली सरस्वती तीरे एकांत आसन सधीरे श्याम सुंदर तनुवर्ण प्रशांत अरुण लोचन शस्त्र सोहे पीतवसन मन मोहे दक्षिण पाद वाम जंघे बल अश्वत्थ पृष्ठभागे एबे हो कुरु वीर सुण मैत्रेय सखा हन्ति आनन्दे भुवने भ्रमन्ति तक्षणे कृष्ण पासे जाई पदे नमिले शिर देई मोहि सुनाई अनुरागे जेबा कोइले कृष्ण भावे भगवान उवाच उद्धव सुन मो वचन मोहि जानिले तोर मन दुर्लभ ज्ञान देवी तते संसारु तरिबु जे मन्ते पूर्वे ब्रह्मर यज्ञ काले सकल वसुंकर मेले कल्पिलो जोगे इष्ट सिद्धि मोर
ପ୍ରତିକ୍ଷଣେ କଳ୍ପିଲି ତାହାର ସ୍ମରଣେ। କୃଷ୍ଣ ସ୍ନେହରେ ମୋର ଦେହି ରୋମ ପୁଲକେ ଅଶ୍ରୁ ବହେ। କର ଯୁଗଳ ଶିରେ ଦେଇ କହିଲି ତାହାଙ୍କୁ ବିନୟେ। ଭୋନାଥ ତୋର ପଦ୍ମ ପାଦେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଭଜନ୍ତି ଆନନ୍ଦେ। ତାହାଙ୍କୁ ସର୍ବ ପୁରୁଷାର୍ଥ ଯେ ଧର୍ମ କାମ ମୁଖ୍ୟ ଅର୍ଥ। ଦୁର୍ଲଭ ନୁହେଁ ଲଭିବାରେ ନିଶ୍ଚୟ ମୋହର ବିଚାରେ। ମୋହର ଦିନେ ଆଶା ନାହିଁ କେବଳ ତୋ ପାଦ ଭଜଇ। ସ୍ୱଭାବେ ଜନ୍ମ ଯାର ନାହିଁ କର୍ମର ଚେଷ୍ଟା ତାର କାହିଁ। ସ୍ୱଭାବେ କାଳ ରୂପ ତୋର ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନେ ଅଗୋଚର। ତୋର ମହିମା ଆତ୍ମାର ଅତି ଯୋଗିଏ ନ ପାରନ୍ତି ଚିନ୍ତି। ତୁ ପୁଣି ଶତ୍ରୁ ଭୟ ପାଇ ସମୁଦ୍ରେ ଦୁର୍ଗାକୁ ଭିଆଇ ପଳାଇ ରହିଲୁ ଆନନ୍ଦେ। ଅନେକ ନାରୀଗଣ ମଧ୍ୟେ ମନ୍ତ୍ରଣାର୍ଥୀ ମୋତେ ରାଇ ଆଦରେ ସମୀପେ ବସାଇ। ସ୍ୱଭାବେ ଅକୁଣ୍ଠିତ ବୁଦ୍ଧି ଅଖଣ୍ଡ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ନିଧି। ସଂଶয়ে ବୁଦ୍ଧି ହୁଏ ক্ষীণ ଦେଖିଣ ତୋର ଆଚରଣ। ସର୍ବଜ୍ଞାପଣ ଯାର ତହି ସେ କିପା ମୋତେ ପଚାରଇ। ଏଣୁ ମୋ ମନ ଖିଦ ପାଇ ତୋ ମାୟା ଗହନେ ଭ୍ରମଇ। ଯେ ଆତ୍ମା ଜ୍ଞାନ ତୁ ଏକାନ୍ତେ କହିଲୁ ବ୍ରହ୍ମାର
चित्ते अछन्ति नर नारायण सुख बोलन्ति राय शुण। सुख उवाच सुहृद बन्धु बोध बाणी उद्धव मुखु ताहा शुणी। दुस्सह दुःख ता मनर ज्ञाने संहारिला विदुर कहि उद्धव चली जानते विदुर पड़े पाद गाते। पुनि विश्वास तांकु करी बोले चरण सिरे धरी। विदुर उवाच उद्धव शुण मो वचन तोर ठाकुर भगवान से ज्ञान कहिछन्ति जेते उद्धव कह मो अग्रते। जे ज्ञान ध्यान सुख भोले पशिबि ता पाद कमले। एमन्ते विदुरर बाणी उद्धव बोले ताहा शुणी। शुण विदुर मो वचन से जोगेश्वर भगवान। जीवन छाड़िबार काले मैत्रेय मुनिंकी निश्चले संपूर्ण ज्ञान तांकु देले निज भुवने विजे कले। तू एबे चल तांक पास निर्मल भक्ति उपदेश से तोते देवे दिव्य ज्ञान। एमंत कहिबे निजन पुलिने बंचिले रजनी निश्चले कृष्ण भाव घेनी। कृष्ण चरण ध्यान बले बंधु विजोग पासोरिले। एमन्ते पाहिला रजनी कृष्ण भक्ति भाव घेनी। उद्धव गला तो समने मिलिला बदरी काश्रमे। परीक्षा कहे सुके चाही भावे चरणे सिर देई। परीक्षित उवाच भोमुनि असंभव बाणी मुहि तुम्भर मुखु शुणी। संशय रहिला मो मने पुच्छई तुम्भ सन्निधाने। ब्राह्मण सापे जदु बले
प्रत्यक्ष ए बड़ा संशय मो चित्ते उद्धव बंचिला के मनते जही गोविंद देह गला एबा के मनते उबुरीला सुरी कहंती सुकामुनि आनंदे कृष्ण भाव घेनी सुख उवाच ब्राह्मण साप बड़ दोष निश्चेद हिब যদুবংশ এমন্ত জানি ভাবগ্রাহী নিকটে উদ্ধব বসাই আত্মমরণ পরিমাণি মনে চিন্তিলে চক্রপাণি এ মোর তত্ত্বজ্ঞান যেতে মু গলে জীব মো সঙ্গতে এ জ্ঞান দেলে মু উদ্ধবে প্রাণী তরিবে এহি ভাবে এমন্তে মনে বিচারিলে উদ্ধবে তত্ত্বজ্ঞান দেলে বইলে সাধ জ্ঞান ব্রহ্ম এ যে উদ্ধব মোর সম এ জ্ঞান প্রাণীঙ্কি বুঝাউ এণু এ নর লোকে রহু উদ্ধব কহিব যে মন্তে প্রাণীয়ে জীবে সেহি পথে এণু ত্রিলোক গুরু হরি জ্ঞানে উদ্ধবকু ধরি তেণু গোবিন্দ বলে গলা বদ্রিকাশ্রমে মিলিলা সমাধি করি ঘোর বনে পূজিলা গোবিন্দ চরণে এমন্তে উদ্ধবর বাণী বিদুর সাবধানে শুনি কৃষ্ণর লীলা অবতার যে গুণ গাথা কর্ম তার শরীর ছাড়িলে যে মন্তে এ সর্ব কথা স্মরি চিত্তে কৃষ্ণর স্নেহে দেই মন চলন্তে করই রোদন কেতে হে দিন বনে গলা কাইন্দিত তরে মিলিলা তহু চলিলা গঙ্গা তীরে মৈত্রেয় মুনি অনসরে
ভাবা সংবাদে চতুর্থ